नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपां वंगु शुक्रबार येँ तःजिक आमसभाया ग्वसाः ग्वल। अराजकताया न्हंकेज्या, भौगोलिक अखण्डता, संविधानया रक्षा यासें थपु व समृद्धिपाखें राजनीतिक स्थायित्वया लागि न्हूगु जनादेश धइगु नारालिसें नारायणहिटी लाय्कू न्ह्यःने आमसभाया ग्वसाः ग्वःगु खः। न्हिनसया 12 ता इलंनिसें न्ह्याःगु सभाय् पार्टी नायःलिसें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेल, गृहमन्त्री रामबहादुर थापा बादल लिसेंपिन्सं नं न्वनादीगु खः। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्रीलिसें पार्टी नायः ओलीं सभाया ताःतुना धइगु पार्टी खनेदुगु संकटया न्ह्यथना बीत सरकारं याःगु थपु व बांलाःगु ज्याया प्रचार यायेत, न्हूगु जनादेशय् वनेत व कम्युनिस्ट आन्दोलनयात अझ छतिं छप्पँ याकेत संविधान छाय् विघटन यायेमाःगु खँलिसें सरकारय् च्वनाः नं थःत तिबः मदुगु, थःगु पार्टी हे मू पार्टी जूगु, अथे हे वइगु वैशाख 17 व 27 गते प्रतिनिधि सभा निर्वाचन जुइगु खँय् तकं बः बियादीगु खः। आमसभा याये सिबें न्ह्यः नारायणहिटी जःखःलिसें मू लँपुइ लखं बांलाक सिलाः यचुपिचिकु ज्या तकं याःगु खः। येँया नारायणहिटी संग्रहालय दरबार मार्गय् न्ह्यःने शतकया जःखः पंगः थनाः नेकपां आमसभाया ग्वसाः ग्वःगु खः। सभा जुइ सिबें न्ह्यः थीथी थासं जुलुस नं पिकाःगु खः। थ्व दथुइ दरबार मार्ग जःखः पसः दुपिं व्यापारीतय् कथं छन्हु न्ह्यः माओवादी नेपाल पुचःया नेपाः बन्द, हाकनं शुक्रबार आमसभा व शनिबार ला पसः बन्द याये मालीगु अवस्थां यानाः देय्‌या सरकार व नेतात खनाः तं बिज्याःगु खँ नं इमिसं धाःगु दु।